भरोसा रखी, वो सब कुछ ठीक कर दी है। महामारी से बचना के बस एक के उपाय बा, कितना जल्दी हो सके एक गांव के छोड़ के चल जाए के चाहिए। रुक जा लोग ही महामारी से छुटकारा चाहता, चला हमारा साथ। हो गति के बारिश बरसा दो माई, होए नादान नइखे ज्ञान राह दिखा दो माई, होए नादान नइखे ज्ञान राह दिखा दो। शीतला मैया की बियाह करे के बेवत ना रहे, काहे बिटिया पैदा करती, काहे ना पैदा होती, ओकर बूढ़ी दबा के मुआ देती। ऐसन बाप के तो हमार बिया जब होई के होई, जेकरा साथे होई के होई हो जाई। तू तो चुप करा। का बताई हम आलम जिया के, जब आपके लड़का के हमार लड़की पसंद बाड़ी, हमरो के रिश्ता पसंद बा। के तार मन के कहीं और जुड़े। अंजना का बियाह तय हो गल बा। घरे में इनका रिश्ता हो रहल बाना, वो लोग आस्तिक ना नास्तिक बाड़े। तू कहे के का चाहता रहा कि हम तोहरा से बिया कर ली? संस्कार नहीं सिखोलेगा, एगो फोटो खातिर भर समाज में बेपर्दा होखल जरूरी रहल। ई घर से हमेशा हमेशा खातिर हुक्का पानी बंद होखला के संकेत लागता। अगर तू चाहत बाड़ू कि ई घर में सुख शांति बनल रहे तो बहू के पूजा पाठ करे से रोक। सांझ सवेरे भगतन के माला गेला दरबार हो, नर नारी सब टूट पड़े जब आवे चैत कुंवार हो। आज के बाद ई घर में कौनो पूजा पाठ ना हो। शीतला भवानी। सुन लीजिए, चाहे कुछ भी हो जाए, लेकिन हम अपन शीतला माई की पूजा करल ना बंद करब। बेटी ऐसे बहू के कारण हो रहा बा। शीतला माता बहू के घर की कुल देवी बाड़ी, तारा घर के नाम। अरे बंद कराइए अपन पूजा पाठ के नाटक, और ये तोरा भक्ति भाव के कोनो महत्व नहीं खे। परिवार साथे खुश हम लड़ाइयों में रहबे मैया। जल्द से जल्द उन लड़की के घर से निकाल के अब ना रहे पास अनबाजी बासु। जब से भैया की जिंदगी में ई आयल बाड़ी ना, तब से भैया के चेहरे की खुशी छिन गई बा। मैं ऐसे घर में कभी वास नहीं करती जिस घर के लोग तामसिक भोजन करते हो। तुम मुझे घर के बाहर किसी नीम के पेड़ के नीचे रखो। एक बयान में दो तलवार ना रह सकेला। हम समझ के नहीं महाराज जी। जितना जल्दी हो सके एकरा के घर से बाहर निकाला, न तो पूरा घर के नाश कर दी। यह तलाक का पेपर। लगे रहेंगे बा। घर के छोड़ के कहीं मत जाई माता, कहीं मत जाई। शक्ति जान पे ले लेबा और हॉस्पिटल में जिंदगी और मौत से जूझ रहल बा।